तब मिस्टी बताओ तो नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री कैसे बनलन? अच्छा तो रुक जा बताओ तनी। एगो गांव में एगो लड़का रहत रहे। ओकर सपना रहे कि ओकर खूब सुंदर लड़की से बियाह होके। उ चल गइल बॉम्बे। ओइजा सुंदर लड़की खोजे लागल। एगो लड़की से बियाह कर लेलस। ओकरा बाद आ गइल अपना गांव में। अच्छा उहे लड़कवा नरेंद्र मोदी जी रहन का? बीच में का बोलत रहो? पहले पूरा कहानी सुनो। अच्छा ठीक बा, बोला बोला। उ लड़कवा अपना गांव में आ गइल अपना मेहरारू के लिया के। तो ओकर मेहरारू कहलस नु कि ते गेहाती गंवार बारे, हम तोरा संगे ना रहम, हमरा के तलाक दे। तो लड़कवा कहलस कि हम तलाक ना देम। तब ओकरा बाद का भइल? ओकरा बाद का भइल? लड़कवा तलाक ना देलस। लड़किया रहे लागल लड़कवा संगे। अरे हमरा के बतावा कि नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री कैसे बनलन? हम का जाना तनी कैसे बनलन। तो हाथना देरी से हई कुल कथा कहानी काहे के सुनावत रहलू है? हम तो निरहुआ के फिल्म के कहानी बतावत रहनी है। फिल्म के नाम है निरहुआ हिंदुस्तानी।